मारी याडियो, बाप, भाई, भेन, सगा सेण गणगोतो, मन ई केर छ, गोरगावण्या दळेरो मा विभागीय अध्यक्ष करन काम करू छू। बीड, उस्मानाबाद, जालना, नांदेड, हिंगोली, औरंगाबाद, ये सारी गोरगावण्या मार अंडर, म्हणजे मार अंतर्गत काम करच। जे शिकवाडीर गावण्या, जे मोठं गोरगावण्या दळेर दळ छ, हाव। जे की शिकवाडी वडीत एक सात दळ काम करच। वा, वा। ये काई काम करच? हा। ये अबे ताणी आपण वहिवाटे भजन बोले। वा। अबे ताणी हमार संस्कृती भजन बोले। वा, वा। अबे ताणी हमारे बापूर चरित्रे भजन बोले। हा, वा। जेना जे चरित्रे पावच। हा। अब मना, अब हमार गोरमाटीरे माई आता जे डोकरी डोकरा, साणे डोकरी डोकरा बेटे छ नी, बुडे डोकरी डोकरा, हा। येनून सेन मालम छ। वा, वा। हम कनाई तेरवी किदे काई बापू को? कळोच कोनी। कनाई तेरवी किदे काई? आहा। हम चुरमो चुरे तीन दाडेरे माई रानेम खादेन उरगो जको झाडे बांधेन दुसरे दन हमार ढोर छेळीवाळ छिजाबर खादेवन घर कोनी लाये। वा, वा। पण हम भिकिये भिकी अन तार देख शिकी। हाव। आणि तारो मारो, तारो मारो देख दाखन। हम सारी वाते हम घरेम लिया, पण मन को बौद्ध समाज ओर वहिवाट छोडो काई, मुस्लिम समाज ओर वहिवाट छोडो काई, कोनी? ख्रिश्चन समाज ओर वहिवाट छोडो काई, कोनी छोडो? हम कहा छोड रे छा? हाव। कहा छोड रे छा? आता गहू पेरे सारू बलायते तमने। गहू। हुलगा पेरे कोनी बलायते। पछो गहू कसो चाये? हा। वरे सारू मारी याडियो, बाप, भाई, भेन, सगा सेण गणगोतो। हा। संगती वेळा दयाळू तोन आणू लाग रे बाबा श्री सागरे मा धुणी बाळाचा पोरी आगाडे मायावतार। भेरू जोगणे सभा भरी ते सामळा तोळा। पलंगे परिया बेसरे मरे रामा मेरे। ये हेगो हमार गोरमाटीर भजन, भजन संपगो। ये हमार गोरमाटीर भजन। हा? काई कर रे छा हम? हाव। हा? हमारे वहिवाट आता कोनी कियेवाळ। हा। ये दनियार मा एक फक्त असो एक वहिवाट आहे, म्हणजे जे स्टेज रेगो छ, वा। जे की हमार गोरमाटी आता बेसच आणि आतेती संदेश आचो जावच। वा, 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 वा। हमार गोरमाटीर असो संदेश येनूर कन जाणो, हमार वहिवाट जाणो। अरे, हमार बाप दादा एक केणावट केते ते। हा। अरे, घीन गोळ खेटे लागो न आंगेरो जलम कुण दिटो? वा रे वा। हा? हा। अब हम स्वर्गेरी वाते कर रे छा। हा। स्वर्गे मा कैलाशेरी के रे छा। हमार विष्णु भ्या ब, देखो, वो ओवी गायर वाळानो कंठ काई, वो रामायणेर ओवी भारी गाय। वा, वा। मन भ्या म वो ग्रंथ अतरा मस्त वाचो छू म, रामायण ग्रंथ खूप आचो वाचो म। पण ओर माई पेले का दुसरे अध्याय माई छ। जर का जे का गाई ब्राह्मणासी गांजिती, त्याती तप्त लोहावरी चालविती। वा, वा, वा। जे का गाई ब्राह्मणासी गांजिती, त्यासी तप्त लोहावरी चालविती आणि तप्त खांब आळविती। जर काई देखो, जर काई तम बामणेन तरास दिने। वा, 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 वा। तवा तातो करच कच, वोपर चलावच। हा, हा। आणि मोठे खांबेन मिठी मारेन लगाडेच कच। वा, वा। भिया, मन एक काम को, हाई स्वर्ग देखे सारू अंगाडी काई करणू लागिये? वा, वा। स्वर्ग देखे सारू आपणेन काई करणू लागिये? मरणू लागिये। हाव। आणि मरो मराय मनक्या होटो आज करतानी को भेन कोई? कोनी। पच वत लोखंड कच्छ वत। अरे हमार सुनीता विल्यम, हमार जे काही नासा संस्था छ, हमार इस्रो संस्था छ, चांदा पर चलेगे। वत जायताणी तो कती लांब खांबई कोनी दकायो, कती लोखंडेन बी कोनी पकडे पकडा दकायो। कते ताणी अंधश्रद्धाम हम धकलेवाळ छा। वसे होटवान कोई ठेपोई केला कोनी हायन होत होत करत। येरे सारू मारी याडियो बाप भाई भेन सगा सेण गणगोतो। हा। ए सेवा भाया। वा। ए सेवा भाया। हा। ये मार घरेर माई, ये हमारे नागनाथ, ये भिया छ हमारे। नागनाथ। नागनाथ भिया। हा। याडी, तम हम एक सेवा भायार याडी मर्या मारो अवतार छो। ये भियारे घरेम जर रंग लायेर हेणो। हा। तो काई करणो लागे? हा। ए रंग ला रे, ए रंग ला रे गोरू रो लाला। ए रंग ला रे, रंग ला रे गोरू रो लाला। रंग ला रे, रंग ला रे गोरू रो लाला। ए रंग ला रे, रंग ला रे भीमा रो बाळा। ए हे हे हे, याडी देखे, आऊ बेटी देखे, तू रंग ला रे। ए याडी देखे, आऊ बेटी देखे, तू रंग ला रे। रंग ला रे, रंग ला रे भीमा रो बाळा। रंग ला रे, रंग ला रे गोरू रो लाला। ए सेवा भा, ये हमार घरेर माई रंग ला रे। ये घरेम रंग ला, हाई रंग चलेगो जको होटो रंग ला रे। वाह। पण रंग कुण लाए? नायक देखे, नायकण देखे, तू रंग ला रे। नायक देखे, नायकण देखे, तू रंग ला रे। रंग ला रे, रंग ला रे, बाबा रे। रंग ला रे, रे मारो बाबा। तांडेर नायक देखो, नायकण देखो। वा, वा, वा। याडी कन जाओ, भिया कन जाओ। वत बेसो, बोलो, देखो, काई वाते बोलेती। हा। आणि काई समजन लेर छ, काई वाते केर छ। वत वो दक्क कमी होच। वा। पण एखादी ना पॉझिटिव्ह सिस्टीम म्हणजे होकारार्थी पद्धतीती जीवन जगेरो जर शिकगे तो मनक्या खूप काही आचो शिकगो। वा, वा। बाबा, हा। हमने ना सारी वाते मालम हेगी। हेगी, हेगी। पण हमने ना जे काही आता गीत गायेर छ, वो वातच मालम कोनी हुई। कळीच कोनी। कहा? एरे सारू। हा। मन भिया कच। हा। एक भिया कच, तेरवीच का किदे? वा। अब ते काई लेणो दे, कनाई हमार गोरमाटीम छेनी, हम दुसरेरो लिदे। महाराज हायनु जेगो कच एक दाड़। काई? तार सरीको महाराज भजन लेरो कच। हाव। आ भजन लेरो, याडी नाही बेटेरी, एक बुढ डोकरी र कच। हाव। आब से हसरे वर जाऊन देखरे नु डोकरी जको रोवरी। हाव। जन महाराज के मासी। हाव। का रोवरीच के लागो तू? हा। मासी काहीच केनी। काई? आज विचारो का मासी, मार भजन तोन बेकार वाटरच काई? हा। से लोक हसरे जन तू का रोवरीची? वा। जन मासी केला का काई कोनी महाराज केला कच, मार भेसी केला हाल्या दे नाकी करन रोवरीची केला। करताणी मारी याडियो बाप भाई भेन सगा सेण गणगोतो, ये भिया आणि बाईरे घरेर माई रंग लायेर तो तमने हमने सेन रंग लायच रंग। लाये। ए रंग ला रे, रंग ला रे, रे मारो लोरा। ए रंग ला रे, रंग ला रे, रे मारो लोरा। ए गावण्या देखे, महाराजा देखे, तू रंग ला रे। ए गावण्या देखे, महाराजा देखे, तू रंग ला रे। रंग ला रे, रंग ला रे, रे मारो लोरा। रंग ला रे, रंग ला रे, रे मारो लोरा। ए महाराज देखे, गावण्या देखे, तू रंग ला रे। महाराज देखे, गावण्या देखे, तू रंग ला रे। रंग ला रे, रंग ला रे, रे मारो लोरा। ए रंग ला रे, रंग ला रे, रे मारो लोरा। ए सेवा भाई। तम हम सेहेन भळताणी घरेर माई रंग लावा। हाव रे। हमाती काई दुःख काई मोटो, हम काई कमी कोनी आवडो, आवडा मोटो दक छे। हाव। पण ए सेवा भाया, ए जे दके सारू हमनेन, हा, घरकाड करताणी, करताणी हमेन जे वात केलाक। वा, वा, वा। काई वात केलाक? हा। ए कोनी कळी वेद चारी वेदेन, मारी याडी वताई सारी कीदे रे। ए कोनी कळी वेद चारी वेदेन, मारी याडी वताई रे कीदे। ए कोनी कळी वात चार वेदेन, मारी याडी वताई रे कीदे। ए रात दन याडी दे गावती ती गीता। हा, हा, हा। ए गीत लीधी जन कोनी आई तो नींद। बोला, बोला। ए हे हे, काई करू रे याडी रे। कोनी कळी वात चार वेदेन, मारी याडी वताई रे कीदे। आओ, आओ, आओ। कोनी कळी हमेन चार वेद। वेदेन। पण हमारी याडी कळाई रे हमनेन गीदेर माई। वा, वा, वा। बाबा, हा। हमारी याडी हमनेन एक गाळी दच गाळी। हा। काई का गाळी दच, डोकरी डाकरी हमनेन पेना गाळी द। हा। जरसेको काई सता नाको, तो डोकरी गाळी द, ए आग बुकिया, काई आग बुकरो छी। वा, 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 वा। ए आग बुकिया, काई आग बुकरो छी करन गाळी द। आग बुकिया म्हणजे काई? ए, हमार जे संस्कृती छ, हमार जे वहिवाट छ, जाळन बाळन कोलिया करनाके आग वा रे वा। नाके हातनी अतरा भयानक आग लगाडे। हा। कुणसे तांडेना? कुणसे तांडेना? मोहना आणि हडप्पा नायकेर तांडेना जे सिंधु संस्कृतीरे माई, हा। इसवी सन 1871 रे माई जना राखलदास बॅनर्जी खोदो आणि ओरे माई जना हमार संस्कृती लाभी, 7,500 ते 8,000 वर्षेरो इतिहास। वा, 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 वा। आणि ओर माई केई सणी वाते कोई येद कोनी बताए। वा। पण हमार याडी लेंगीर माई बतायो। वा। काई? हा। सिंदूरे राळे मारे, सप्त सिंदूरे पाळे मा। वा। अरे याद माडी याद माळ लगाड गोरे मारो सेना नायका। अब हडपारे आसरेन कना जाया रे मारो मोहना नायका। वा, वा। मोहना नायकेर तांडो हडप्पा संस्कृती। हा। या जगातली सर्वात सुंदर संस्कृती कुठली असल तर इतिहासे मायरो, पेले पेजेरे मायरो दुसरा धडा छ भारतीय उपखंड, ओर मायर जे इतिहास, ओ इतिहासेरे माई हमार सिंधू संस्कृतीरे माई लक मेले, ज्या जगामधली सगळ्यात चांगली सुंदर संस्कृती कोणती असेल तर सिंधू संस्कृती आहे। आणि सिंधू संस्कृती कालेन आपणी कुणसोई फडणवीस काई उपमुख्यमंत्री, ऊ जन यवतमाळेर माई पुसदेम भाषण करच आणि भाषण करतो वणाच कच, सिंधू संस्कृती नाळ असलेल्या माझ्या बंजारा बांधवांनो। सिंधु संस्कृती ना, देखो, बामण केरो छ, वन वन मुकच, पण हमनेन ओती काई लेणो देणो छेनी। जन हमार बापदादा कच, तोन लारेरो काई मालम छेनी, तो हम काई दिवो बाळीस। वा, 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 वा। कतराक दाड हम लोक उरो लेन चालेवाळ छा। हा। आ बोजा वेगो छा, हेट मेलदा, आपणो ला आपणो। ले। ए कोनी कळी वात चारी वेद। अरे कोनी कळी वात चारी वेद। हाव, हाव, हाव। चार वेद, चार वेदेर माई वेगवेगळे, एके वेदेर माई काई छ? हा। दुखणो कुण सुदो करेरो। एके वेदेर माई काई छ? संस्कृती कुचलायरो। एके वेदेर माई काई छ? हा। तमार खेतारी कु करेरो। हा। बाबा, आज हम कालेन पंचमी किदे, पंचमीरो सण किदे आणि वो पंचमीरे सणेरे माई हमार, हा, जे वेदेन मालम छेनी, वो वात हमारी याडी भेन केलाक। वा। बाबा, जर ये धरती पर बीज पेरेरो कुण के हणू तो हमार गोरमाटीर याडी केलाक छ। वा आणि रे वा। रशिया रे माई आणि आशिया खंडेरे माई, हा, हमार याडी पेना बीज पेलो बीज पेराई छ। हा। आणि वो हमारो तीज छ आणि वो आजे ताणी चली आरी छ। वा। कुणसे वेदेम लक मेलेची वात? हा। करतानी कच। हा। कोनी कळी वात चारी वेदेन। मारी याडी वताई रे गीदे मा। अरे कोनी कळी वात चारी वेदेन। मारी याडी वताई रे। म भजन आंग कोनी करेवाळो छू, कारण मार सोबती सुंदर महाराज खूप आचे तराती भजन बोलोच, मार रेराई वेळ वणून द्यावाळो छू। हा, तो मग आपण जे काही वात छ, ई वात म हमार गोर वहिवाटेरे माई। हा। जे वाते हमेन केच। बाबा। कालेन याडी तम पंचमीन झोकाप बेटी झोकाप। हा, झोका खादी काई हासी मजाकेती खादी। वा, वा। हा। हा। आणि वो झोकाप बेसन ये डोकरी पेना गीदल। हा। पंचमीरो आणि हमारो कतीही संबंध छेचा। वा। हमार हिंदोळो, हमारो झोकारो जे संबंध छ। वा। आणि वो काई क भळ जना? हा। ए सारी तम भेने भेने भळ जाओ नी। हा। जन भेने भेने भळ जाओ जन गीदळ। हा। सातणो पिढी पिलोणेरी वेलाए। ए सातणो पिढी पिलोणेरी वेलाए। ए सातणो पिढी पिलोणेरी वेलाए। ए सातणो काका बाबारी दोई भेनाए। सातणो काका बाबारी दोई भेनाए। सातणो पिलोणेरी वेलाए। सातणो सातणो एक लुंगेन दोई कायाए। सातणो एक लुंगेन दोई कायाए। सातणो एक लुंगेन दोई काया रे। सातणो एक लुंगेन दोई काया रे। येर आंगेर कडी अतरी भयानक छ। एक येर आंगेर कडी अकीम पाणी आयर छ। काई कच? सातणो काळ पड जाए, सेब मा जाए। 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 ए सातणो या बटळ जाया, कलम ले जाया। वा, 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 वा। ए सातणो या बटळ जाया, कदम ले जाया। सातणो या बटळ जाया, कदम ले जाया। सातणो येर आंगेर कडी, येर आंगेर कडी हमारे बापूती लागू पडच, मार याडीती न ये भाई बंदेती लागू पडच। हा। काई कच? हा। सातणो बापू घर यावजो, मोती तमा बोलाजो। वा, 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 वा। ए सातणो तमा घर यावजो, मोती तमा बोलाजो। सातणो मोती घर यावजो, मोती बोलाजो। सातणो, सातणो मोती घर यावजो, मोती बोलाजो। हाव, हाव, हाव। ई कुणसे वेदेम छ? हा। कुणसी वेदेम छेनी मारी? छेनी, छेनी। गीदेन बताईच। हा। कुणसी वेदेम छेर माई? छेनी। अरे, हम केरे छा, वीरा रे। याडी मत देखो, आंध्रार माई गो, आंध्रार माई गीत लियन गो, आणि वत वायार, आणि वतेर याडी गीत काई लेरी? वीरा रे सोनो पितळ तारो देश, वीरा रे ऊंची सी हवेली मारेसा। आतेर बी याडी ऊच गीत लचा। ए धरती रे पुटेर उपर जत जत गोर माटी छ वत फक्त एकच वात बोलच रे। अरे आतेर एक समाजेन दुसरे राष्ट्रेम जान वात बोल कवन वात आयेनी। पण हमार गोर माटीन विष्णु भ्यान मालम छ, हमार रामराव भ्यान मालम छ, कर्नाटकेम जान आमेले छ, सारी देश फरन आमेले छ। हा। जत जाय वत गोर माटीर तांडो छ वत गोर माटीर बोली बोलच विष्णु भ्या, ई वात खरं। वा, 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 खरं। ई सेती मोठ वात छ का? हमार संस्कृती वहिवाट सारी जगेर एक छ। वा। भारे राष्ट्र वजी वाया छोडे कोनी रे, हरियाणार माई वजी सोटा मुसळेर माई वाया कराचा। वा रे। अरे UP, MP माई आज बी बेसन न साफ कराचा। हा। पण तम हम ये वेगळे सपाटेम सापडगे। वा, वा, वा। वेगवेगळे सपाटेम सापडगे। महाराज। पण करतानी, हा, मारी याडियो, बाप, भाई, बेन सगा सेणगन तो बालाजी करोचो, सवार नवमीन बालाजी करोचो। हा, हा। करोचो काई बालाजी, करोचो याडी सेन? करोचो। करोचो? हा। पण ए बालाजीरे आंगेती हमारो गोरमाटी सेती मोटो छ। ए बालाजी जको राम लक्ष्मण ये जे छ नी, ए बालाजी छ। आणि येरे आंगेती हमारो गोरमाटी वनूर पेक्षा सेती मोटो छ। देखो, अरदास केन बताऊं छू, अरदासेर माई हमारो गोरमाटी इतिहास कच, जको हम तमने हमने के दूं छू। हाँ। जय बोलो बाला, जय बोलो बालाजी, बाला बाला घड़ घड़ बाला, पापी पाखंड मुकरते काला, सच में लक्ष्मण बाला, बाला बाला, बाला के हाथ में सोने का भाला, पापीर छाती मारो भाला। करे अरदास कामदास, गुरु गोविंद दोनों खडे, कार भेटले काकवानकडे, सात दाना की मुंडी फोडी, हाकवन धायो, थेट न पायो, सगळी वेळा समरथ पायो, मन चित्तो फळ पायो। हात कोट में एक माळा वर्षा दिनो, करे हरिनाम पर तारीन, कर जीवे जीवेन भार बच्चा, सबर जाणजो दातोन नमस्कार। या गुरुवर तीर, गळे मेरा तीर, पापीर छाती मारो तीर, सच्चे गुरुवर तीर। या हनुमान गाजी, गड लंका पर नौ पद वाजी, राम लक्ष्मण दळ कीदो राजी, सच्चे हनुमान गाजी। बोलो जी वागरू, बोलो जी वागरू, लोका मसन, ठेपा मसन, लिंगा मसन, सोनेर छत्रीवाळा, हारी टोपीवाळा, शेरेरो भंडार, सवा शेरेर भंडार तारे देवड़े मळ। लोका मसन, ठेपा मसन, ए बालाजीर आंगेर छ रे। अरे बालाजी फालाजी तो हाय कालेर छ, पण ओरे आंगेर हमार लोका मसन, ठेपा मसन, ए अरदासेर माई छ। ये सेती मोटे छ करता हमार गोरमाटी शेर आंगेरो, शेर आंगेरो। आणि मार से गोरगावण्यान म एक विनंती करेवाळो छू। मारो, म प्रत्येक वेळा कधीतरी कचू। हा। हमार हमार माईर ई पेली वणा हेवा दावा बंद करा। वा, वा, वा। जे सामना बंद किदे छा नी, वो मूळ कारण मारे कंती म सुरुवात किदो भ्या। ओरे बाद हमार विजय भ्या यवतमाळेन जातानी वत रामराव बापूर समोर मीटिंग लिदे, वत बंद किदे। मारो चुकगो नी, म हेट बेसगो। विष्णू भ्या मार कन आणो, वसंत, हाय आता चुकरोज वेन काई, आता दुरुस्ती करलं। पण आता आणि ए हायनो हेगो, नो हायनो हेगो, काई मोटापणो काई छो? केना कोरी कोरेन तम गाळी देरेचो काई? मनज वाट, अरे म तमारो छू, तमार बेटा छू बडा। हा? आणि तम जको आता ना, म्हणजे काई मोटापणो वाटच काई तमने नातान केरी, म्हणजे चूक काढणो को तो म घणो साणो वेगो। जन हमारे बाजीराव भ्या केला, अरे, ये बेटे जको से पै पामण जे छ नी, ये समुंदर छ, ये समुंदर। तम हम रुंगळार नाई छा, रुंगळार नाई, काई छेनी। अति चलेगे की रुंगळी मायरो पाणी संपगो की झाड पालो से ओर बोखांडी पड जाछ। आणि गुस्सा। सेन लेन पडी रे सारी उन्हाळो भर, हाले नी, चाले नी। काई छे? हा। अरे भैया, कती ना कतरी मत चुकगो वसंत, आता चुकगो जी बाबा, दुसरी बारी हाय सुधो करलं। हा। तू हाय, ई वात कर। वा, वा। तो ई वात करा, कती न कतरी म भेटगो। हमारे रामराव भ्या मन जत भेटगो, वत भ्या मन प्रेमेती, भ्या जय सेवालाल केणो। नाही तर मन देखतानी पर मुंडो न फेरणो। हा। कारण ए प्रेम जगा रे, प्रेम लगा रे, प्रेमेम घणो ज्ञान, ओती मळच मान रा। अरे प्रेम लगा रे, प्रेम जगा रे, प्रेमेम घणो ज्ञान, ओती मळच मान रा। हाव, हाव, हाव। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा करतानी कच। कोनी काई? ई प्रेम सेती वात छ। हा। पण ये जगेरे माई भिया, ये जगेरे माई, अबे ताणी कोई वात कोनी के। ये जगेरे माई जर सेती मोठ वात कुणास, जगेरे माई सेती मोठ कुणास वात छ, तो शिक्षण छ, शिक्षण छ, शिक्षण छ, शिक्षण छ। हा। ए गोर जगा रे, शाळा शिका रे, शाळेम घणो ज्ञान, ओती मळच मान रा। ए गोर जगा रे, शाळा शिका रे, शाळा शिको वसंत नायक। बोला ए। मुख्यमंत्री वेगो जर देख। बोल, बोल, बोला। आता बडा रे शाळा शिका रे। आओ, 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 शाळा शिकाव रे। शाळेम घणो ज्ञान छ, ओती मळच मान। ये हमारो बापू, ये हमारो बापू नागनाथ भिया, हमारी शाळा शिकाय बेट बेटान। अरे दीदी कंपनीर मालक छ, बोडी आता D.Ed. शिक्षक छ, बेटा शिक्षक छ, साडू शिक्षक छ, और जे साळ छ वो शिक्षक छ, वो क्लास 1 ऑफिसर छ, ये केती? शाळाती हुयो, केती हुयो? शाळाती। शिक्षण है, शिक्षणे पर कोई वात के? कोई शिक्षणेर वात के आता? का कोनी के? अरे बापूरे टाइमेन शिक्षणेर वात रे रेती। करतानी केरो छू। ए गोर जगा रे, शाळा शिका रे, शाळेम घणो ज्ञान, ओती मळच मान रा। शाळा कोण शिको? वसंतराव नायक शिको। शाळा वसंतराव नायक शिको। महाराष्ट्र माईरो पेलो गोरमाटीरो ॲडव्होकेट, वकील, general of attorney वेगो, बॅरिस्टर वेगो, हमारो वसंतराव नायक वेगो। वाह। शाळा कोण शिको? शाळा शिको रामसिंग भानावत। बोला ए। गोरमाटीर काढो रे खोजा। बोल, बोल, बोला। असो हीरा बणा रे। शाळा शिको रे शाळे में भगवान। गोदी में मानारा। ओ हो हो हो, सर जणा रे। शाळा शिको रे शाळे में भगवान। गोदी में मानारा। हो, हो, हो। रामसिंग भानावत नामेरो हमारो जे गोरमाटी छ, वो हमार गोरमाटी जिप्सीरो मा रामेर बंजारारो शोध करन लायर हे। अशी शाळा शिकाव, मार टाइम आता संपगो छ।